जीवन के कौनो गारंटी ना बा, अगर सांस चल रहल बा तो भगवान के धन्यवाद दा। एक झोंका में सब धूर बन के बिखर जाला। जबले आदमी ई ना समझ पाई तबले असली शांति ना मिलेला। काल के खातिर आज के मार देवेल सबसे बड़ी भूल बा। आजकल लोग अपन काम दूसरे से करवा के खुश होला। बाकी असली आनंद खुद के दम पे करे में बा। आदमी जेके सफलता समझेला वो अक्सर पिंजरा होला। एक बार आदमी कैद हो गया तो फिर ओसे निकलल नामुमकिन होला। जब समझ में आ जाला कि आज ही सब कुछ बा तो लालच और डर खुदे खत्म हो जाला। जीवन जिए के ना महसूस करे के चाहिए। आज के पढ़ाई बच्चन के दौड़ल सिखावेला, बाकी जीवन दौड़ ना यात्रा बा। सुख सुविधा आ साधन में ना संतोष में बा। दुनिया में सबसे बड़ी चीज पैसा ना बल्कि शांत मन बा। काल के चिंता छोड़ के आज में जिए वाला ही सबसे अमीर होला। यहाँ सब यात्री हो, जितना कम सामान उतना आसान सफर। जे ज्यादा बोझ उठाई वो रास्ता में ही थक जाई। असली बुद्धिमानी पावे में ना, समय पे छोड़ देवे में होला। काहे कि जितना समय पकड़ के रखबा बोझ के नीचे दबात रहबा। सुकून बाहर ना मिलेला, इ त अंदर के सादगी से उपजेला। जब जरूरत कम हो जाला तो जीवन आसान लगेला। मन साफ होके तो कम चीज में भी खुशी मिल जाला। मन उलझल रहे तो पूरी दुनिया का संसाधन भी कम पड़ जाला।